भारतीय जनता पार्टी जिंदाबाद जिंदाबाद, मोदी योगी जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद, राणा प्रताप सिंह जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद, राणा प्रताप सिंह जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद, पत्थरदेवा उत्तरी वार्ड संख्या 2 की जनता जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद, पत्थरदेवा उत्तरी वार्ड संख्या 2 से जिला पंचायत सदस्य पद के प्रत्याशी राणा प्रताप सिंह। ए भैया ए चाचा, अब की बारी पत्थरदेवा उत्तरी वार्ड संख्या 2 के जिला पंचायत सदस्य राणा प्रताप सिंह के बनावे के बाद कैसे विकास होई केकरा प्यास होई सबे लोग इहे कहता। कैसे विकास होई केकरा प्यास होई सबे लोग इहे कहता। टूटल बनाली हो गौवा के गोली हो दिक्कत भइल रहता। के बाट चाहे तानी मन नेता लागे के बाहो। विजयी के झंडा लहरावे के बहो राणा सिंह के विजयी बनावे के बहो। विजयी के झंडा लहरावे के बहो राणा सिंह के विजयी बनावे के बहो। ए भैया ए चाचा, राणा प्रताप सिंह के कहल बा कि कोरा कागज पे एगो चांद बनौले बानी, ए धरती के आसमान बनौले बानी। हम जानत तानी पत्थरदेवा उत्तरी वार्ड संख्या 2 के लोग हमरे है हमरे रही, यही से रहुआ सब लोग के हम अपन भगवान बनौले बानी, भगवान बनौले बानी। पूरा गौवा में इन्हीं के हालानु बा, सबे कहत टोला मुहालानु बा। पूरा पंचायत के बा नहीं प्यास हो, फ्री में पास हुई घर घर आवास हो। गौवा में इन्हीं के हालानु बा, सबे कहत टोला मुहालानु बा। बीत गइल बीत चुनाव 21 में लागे के बाहो। विजयी के झंडा लहरावे के बहो राणा सिंह के विजयी बनावे के बहो। विजयी के झंडा लहरावे के बहो राणा सिंह के अब की जीतावे के बहो। जन जन ने ललकारा है राणा प्रताप सिंह हमारा है। ए भैया ए चाचा, अब की बारी रउआ सब लोग अपन प्यार आशीर्वाद राणा प्रताप सिंह पर बना के पत्थरदेवा उत्तरी वार्ड संख्या 2 के जिला पंचायत सदस्य बनाई और अपना पत्थरदेवा उत्तरी वार्ड संख्या 2 के विकास कराए। सारा पंचायत के राय बाटे हो, सब करत इहे सलाह बाटे हो। बनी है जब नेता भैया दुख हुई दूर हो, राशन कार्ड पेंशन बन वही है जरूर हो। सब लोग के इहे राय बाटे हो, सब करत इहे सलाह बाटे हो। कहे काजल सिंह प्रेम राजा से बात बतावे के बाहो। विजयी के झंडा लहरावे के बहो राणा सिंह के विजयी बनावे के बहो। विजयी के झंडा लहरावे के बहो राणा सिंह के अब की जीतावे के बहो। कैसे विकास होई केकरा प्यास होई सबे लोग इहे कहता। टूटल बनाली हो गौवा के गोली हो दिक्कत भइल रहता। के बाट चाहे तानी मन नेता लागे के बाहो। विजयी के झंडा लहरावे के बहो राणा सिंह के विजयी
के झंडा लहरावे के बहो जाड़ा सिंह के अब की जीतावे के बहो। प्रचार रिकॉर्डिंग के लिए संपर्क करें साई फिल्म्स रामकोला गोविंद सिनेमा हॉल के ठीक सामने। मोबाइल नंबर 9956 8270 48।